जस्ती ज्यूं कोनी गावता लोग। खरो बोलूं, बना बनी गीत मैं ही गाया हूंला, ब्याव रा गीत मैं ही गाया हूंला, लेकिन जठे तेजाजी रो और जठे महापुरुषां रो नाम आयो, मैं मारो जमीर कोनी बेच्यो, मैं मुरड़ा ढेकणिया कोनी बोलाया, मैं महापुरुषां री कीर्ति गाई हूं। और जब तक शरीर में सांसा रही, चाहे रामदेव जी महाराज हो, चाहे तेजाजी महाराज हो, चाहे पाबूजी राठौड़ हो, चाहे महाराणा प्रताप हो, जद ताई कीर्ति गाईजी तब तक गाऊं, नहीं तो बंद कर देऊं। बूढ़िया बुजुर्ग विराजमान हो, पचासों जागण सुण लिया होला, थाने तेजाजी रो, नानाजी रो नाम पूछ लियो तो थाऊं कोन बताईजे? और कोई बता सको मने तो आई मंच माथे खड़ा हो जाओ, 1100 रुपया रो इनाम देऊं। कोई है जाटणी रो जायो, बता सको इतिहास? मैं बताऊं, आप सुणो। और मैं मारा तरीका हूं भजन संध्या करूं। तुलछाराम बनगावा ने पइयाणो मोह कोनी है कि थे मने पइया दे, कोई बुलावेला, नी बुलावेला, मत बुलाजो। 100 बीघा जमी है, मूंग पाऊं और कमाऊं खाऊं, जाट रो बेटो भूखा तो मरूं कोनी। तेजाजी महाराज रे छत्री क्यों लागे, तेजाजी महाराज रे कुंवर क्यों लागे? आप 50 जगह सुण्या होला, 50 जगह क्वेश्चन करिया होला। तेजाजी री जय बोलो जो पांच लोग पूछे, तेजाजी री भाभी कुण ही, कुण भाई हो जका री लुगाई भातो ले रही, मैं आपने बताऊं। ई वाते थोड़ी शांति बणायोड़ी राखो। सब भाई लोग, हां, आपां तेजाजी री कोई कीर्ति सुणने वाते आया। आ तो है कोनी कि मैं भजन गाया, चार गाया ज्यूं चली और कीं बोलाया ज्यूं बोला दिया और मैं रवाना होगो और आप सुण लिया, एड़ो नहीं वेला। मारो जागण इतिहास के अनुरूप ही वेला। एक बार दोनों हाथ ऊंचा कर जोरदार जय बोलो, बोलिए तेजाजी महाराज की। धन्यवाद। सज्जनों, चाहे कोई भी राजा भी हो, धौलपुर, भरतपुर, जाट घराणा हा तो बांरे भी कुंवर छत्री लागे। तो तेजाजी रा परिवार में उदयपाल जी धोलिया विया, जका खरनाल समेत 25 गांवां री जागीरी आपरे कने राखी। नागवंशी धोलिया जाट 25 गांवां री जागीरी राखी, बा जागीरी तेजाजी महाराज ताई चली, जणा बाणे आगे कुंवर लागतो। जका जागीरी करता, बारे आगे कुंवर लागतो, चाहे जाटां में हो, चाहे राजपूतां में हो, कोई भी हो, जको जागीरी करतो, बीरे छत्री लागतो, जको घोड़ा राखतो, शस्त्र राखतो और गरीब री रक्षा करतो और तलवार भाला ऊं पापियां रो पाप काटतो, बीरे आगे छत्री लागतो। तो सज्जनों, तेजाजी रा पिता ताहड़ जी रो पहलो ब्याव हुयो राम कंवरी रे साथे, जका त्योद रा जाणी जाति रा जाट हा। कृष्ण जी रा बेटा हा, दुल्हन जी जाणी जका री बेटी ही राम कंवरी, जकी रे साथे ताहड़ जी रो ब्याव हुयो विक्रम संवत 1104 रे महीने। लेकिन ताहड़ जी रे 12 वर्ष ताई टाबर नी वियो, तो माता राम कुंवारी आदेश दियो कि आप दूसरो विवाह करो। और दूसरो ब्याव हुयो जेठो जी फिड़ोदा। फिड़ोदा कुण कुण, हाथ ऊंचा करो। कम ही हो कई? फिड़ोदा ज्यादा है। हाँ। तो दूजो ब्याव हुयो रामी रे साथे जेठो जी फिड़ोदा रा बेटा हुया कृष्ण जी फिड़ोदा और कृष्ण जी री बेटी हुई रामी। रामी रे साथे ब्याव हुयो, अठियासण गांव रा फिड़ोदा हा। ताहड़ जी रो दूजो ब्याव हुयो विक्रम संवत 1116 रे महीने। जकी ऊं पांच लड़का विया, रूप जी, रण जी, गुण जी, महेश जी, नग जी। और एक बाई जलमी जकी रो नाम हो राजल बाई। और पांचां री लुगायां कोई पद्मा किया करे, कोई रत्ना किया करे, रत्नावली, शेरा, रीता, राजा और माया, पांचों भयाणी, पांचों भाभियां ही तेजाजी महाराज री। काफी वर्षां बाद विक्रम संवत 1130, माघ सुदी 14 वार गुरुवार 29 जनवरी 1074 महीने तेजाजी महाराज रो जन्म हुयो माता रामकुंवारी रे पेट ऊं। जोरदार ताली बजाओ। विक्रम संवत 1130 माघ सुदी 14 वार गुरुवार 29 जनवरी 1074 महीने तेजाजी महाराज रो जन्म हुयो। थोड़ा दिना पछे विक्रम संवत 1131 बैसाख रो महीनो और मेष जी जाट रा बेटा हा रायमल जी झांझर, जकां री बेटी जलमी बुद्ध पूर्णिमा रे दिन बैसाख रे महीने, जकी रो नांव राख्यो पेमल बाई। तो तेजाजी महाराज 8-9 महीना रा हा और पेमल माता 4-5 महीना रा हा उण दिन। अड़नूं झांझर पुष्कर मेले गया, अड़नूं धोळिया भी पुष्कर मेले गया, दोनां रो आपस में मिलणो वियो और बठे ब्याव कर दियो। तेजाजी महाराज कोई घोड़ी चढ़ कोनी परणी गया, बालपणे विवाह हुयो। हेंगों पहली आप कथा सुणियो होला, गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा लगतो गाज्यो सावण भादवो, जका में उल्लेख आवे। माँ ने पूछे, म्हारी कुण सगाई करी, कद परणायो? तो तेजाजी महाराज ने माँ केवे, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा ओ, म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। तेजाजी रो बालपणे 8-9 महीना री अवस्था में ब्याव हुगो। थोड़ा दिनां पछे तेजाजी रा मामी सुसरो हा खाजूजी काळा, बांरे और तेजाजी रा पिताजी ताहड़ जी रे कोई लेण देण विवाद वेगो, दोनां में जाटां में तलवारां खंचगी और ताहड़ जी रे हाथों खाजूजी काळा खत्म वेगा, तो दोनों परिवारां में दुश्मनी वेगी। कियो रे जको म्हारा भाई ने मारियो, बठे म्हारी बेटी ने कोनी दूं। कुण कियो? तेजाजी री सासू जकी रो नाम हो बोदल। बोदल कियो म्हारी बेटी ने बठे कोनी भेजूं। अड़ने तेजाजी महाराज जोर जवान विया, धोळिया झांझरां ने भूलगा, झांझर धोळिया ने भूलगा। जोध जवान विया, माँ कियो बेटा जाट रो बेटो, सूतो सूतो काई करी, खेत में जा। तो कियो माँ, खेत में तो हळी गियोड़ा, म्हारे साइना तो चौक में दड़िया रमे। कियो बेटा, हळी रे बायोड़ा तो धान निपजेला और थारे बायोड़ा मोती निपजेला। तो तेजाजी महाराज हळ ले खेत गया और मोटोड़ा भाई रूपजी री लुगाई रत्नावली बा तो मोड़ो लेर आई। तो तेजाजी महाराज भाभी ने ओळबा दिया, भाभी, औरां री भतवारियां घरां गी, थे मोड़ा जोर पधारिया। कियो देवर जी, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा, मण रो रांध्यो खाटो खीचड़ो, दौड़ी आई लार की लार कंवर तेजा, म्हारा नान्या ने छोड़ियो हिंडे रोवतो। कियो भाभी, रोटियां ठरगी? तो भाभी रे मुंडो मजाक में बोल निकळ गो। कियो लाडला, इता इता ऊना फलका भावे तो थारी परणी ने लिया बा घाल। कियो ए भाभी, म्हारी परणी? कियो कंवरा, थारी माँ ने जाई पूछो, थारो बालपणे विवाह हुयोड़ो। कियो हरियो हरियो घास खाजो रे बेलिया म्हारा, पाणी पीजो थे गेंद तळाव रो। बेलिया ने छोड़ माँ ने कियो, माँ, सासरा रो अतो पतो बता, मैं सासरे जाऊं। कियो बेटा, गेली बातां मत कर। कियो माँ, नहीं, धोळियो वचन दे दिया, भाभी ने रोटी जीमूला तो लुगाई रे हाथ री जीमूला। भाभी मना करे, भोजाई मना करे, कियो जोशी जी ने पूछाई थारो टीपणो दिखावां। जोशी जी ने बुलाया, टीपणो पूछ्यो। जोशी जी कियो, कंवरा, मोरत हखरो कोनी और थे सासरे मती जाओ, मने थारी धोळी देवळी दिखे तेजाजी, मने थारी मौत दिखे। कियो सूर ने पूछे टीपणो, वार ने देखे सूर, अरे मरणा ने मंगल गिणे जांरे मुख पे बरसे नूर। कियो कंवरा, सासरे मती जाओ। कियो जोशी, कड़वा बोल मती बोल, पाछी आया थारी चामड़ी पाड़ लेऊं। कियो कंवरा, ई मोरत में जाओ, पाछा कोनी आओ। सूरो रवाना वेगो। खोटा खोटा सुगन होवणे लागा, बळीता रा गाडा मिलिया, खाली भांडे पणियारियां मिली, खुला जटे नारी मिली, लेकिन सूरो पूठ नहीं मोड़ी। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, कुण आयो काळो रो खायोड़ो, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। कियो आए ज्यों पाछी घिर जा लीलण म्हारी, नुगरा री धरती में बासो ना करां। पेमल पगां पड़िया, परण्या 30 वर्षों थारी सुरता देखी, और म्हारे केणो पाछा मती जाओ, थे लेवण ने मने आया, और म्हारो केणो मानो। परणी रे मनायोड़ो सूरो मनियो। मंझ अंधारी रात 5 मिनट आपरी परणी ऊं मिलणो कियो और लाछा गुजरी रोवती रोवती आई। अरे जीजाजी, म्हारी गायां चोर लेग्या, थे बारा छड़ो। कियो ए लाछा, मैं तो म्हारी लुगाई ने लेवणे आयो और थारे घर री ऊंधी रीत, थारे गांव री ऊंधी रीत, पावणा ने नाते मेलो। कियो भाला ने तलवारियां बोझा क्यों मरे? शस्त्र हेठा मेल दे सूरा, तने बार चढ़णो नहीं क्यों? बोल काळजे लागा और लीलण असवार हो और मंझ अंधारी रात में गाय रे जगड़े तेजोजी रवाना वेगा। बीचे काळो नाग बळतो देख्यो, जीव दया जाण भाला रा फटकारा ऊं बारे काढ़ियो और वो ही गळे पड़गो, कियो मैं आज भगवान रे घरे जावतो 100 बरसां रो वेगो, थे मने बचाई लियो, म्हारी जीव कितो दुख पावे, ई वाते मैं थने डस ने बदलो लेऊंला। हे नागराजा, भलाई करी और ईरो ओगण मान्यो, कियो नहीं तेजा, भलाई नहीं, थे अन्याव कर दियो, मने बैकुंठ ऊं छेती घाल दियो। कियो नागराजा, डसणो वे तो डस लेजे, पेली गाय री रक्षा करूं, पाछो आई बम्बी बेर चुकाऊं। कियो रे मौत रे हामी पाछो आयो? तेजाजी महाराज केवणे लागा, बासक, जे धोळिया रो जायो हूँ तो चांद और खांडा खेजड़ा री साख दिराऊं, थारी बम्बी आई बेर चुकाऊंलो। कियो जा सूरा, झगड़ा में थारी जीत वेला। गिण गिण चोरां ने मारिया, झगड़ो जीतियो और लाछा ने आई गायां देवी। कियो लाछा, गिण गिण गाय संभाळो, राम री छाया में मेलो बाछड़ा। कियो गायां तो लाया जीजा, पर लारे रेगो काणो केरड़ो। कियो लाछा, धन्यवाद कोनी दियो, लोयां ऊं शरीर भींजीजगो, लेकिन तू तो खुद लोयां री प्यासी है म्हारे। पाछी वार चढ़िया, सैकड़ों चोरां ऊं लड़ता हुआ काणा केरड़ा ने बचावणो हारू तन तन में घाव वेगा। घायल अवस्था में पाछो लाछा ने केरड़ो दे और सांप री बम्बी गया। सज्जनो, दो ही लोगां रे सत्यवादी लागे, एक तो सत्यवादी राजा हरिचंद, दूजा या सत्यवादी वीर तेजाजी महाराज, जका आज ऊं 950 वर्ष पहले आपरो वचन पार घालियो। लोग 50,000 रुपया दे जबान फेर लेवे, बाने सत्यवादी कोनी केवे। काळा ने हेलो पाड़ियो, सूता कांई हो सुख भर नींद बासक राजा, बारे घूमे बेटो जाट को। नागराजा रे पगां नीचूं जमीन निकळ गई। कियो धिन थारा मात पिता ने कंवर तेजा, धिन थे धोळिया घर जामो पावियो, धिन थारा माता पिता ने कंवरा, थे जाओ थारी जिंदगी री मौजां माणो, ओ जीवन थाने दान में दियो, काळो थने नहीं डसे। कियो नागराजा, तेजो कोई काची माटी रो बणियोड़ो कोनी, बम्बी माथूं आपरो वचन पार करिया पछे जावेलो। नागराजा विचार करियो, एड़ा सत्यवादी इंसान ने डसां, भगवान ने कांई मुंडो बतावां, लाखों बहाना करे, नहीं सूरा, मैं थने नहीं डसूं, तू चलियो जा। तेजाजी महाराज के, नहीं नागराजा, मने वचन चूक मती करो, आपने डसणो पड़ेला। नागराजा फेरूं बहाना बणावे, कठे डसूं, थारा तन तन में घाव हुयोड़ा। काळो विचार करियो, तन तन रो केऊं तेजोजी बम्बी सूं चलियो जाए, मैं डसणो नहीं चाहूं। तेजाजी महाराज तो ही केवणे लागा, म्हारी जीभड़ल्यां थे डंके भरो नी बासक राजा वो, म्हारी जीभड़ल्यां थे डंके भरो नी बासक राजा वो, म्हारे लीलण रे हाने पे घालो बेसणो। हे नागराजा, तन तन में घाव वेगा, लेकिन हाथां री हथेलियां और म्हारी जीभ कंवारी, थाने डसणो पड़ेला। आंख्यां में आंसू पड़े नागराजा रे, भाला री अणिया अणिया बेसणो घाल और भादवा सुदी दसम रे दिन विक्रम संवत 1160 तेजाजी महाराज री जीभड़लियां डस जावे। और ज्यों ही तेजाजी महाराज घायल अवस्था में वे, कने आसू देवासी एवड़ चारतो वे, आसू ने कह दे, आसू, अबकी में काम आवे जको ई सगो भाई, म्हारो मोळियो म्हारे पेमल ने पूगतो कीजे और म्हारा सासू ने म्हारा राम जवारड़ा कीजे। आसू दौड़तो दौड़तो तेजाजी रे सासरे गियो और पेमल बाई ने हेलो पाड़ियो, पेमल बाई सा, बेगा बारे आओ, भगवान खोटी करी। कियो यो आसू, थारी आंख्यां में आंसू क्यों पड़े? आसू उम्र में हा, काका समान हा, पिता समान हा। पेमल कियो, आसू थारी आंख्यां में आंसू क्यों पड़े, मने बात बताओ, हुयो कांई? कियो, पेमल बाईसा थारो सूरज आंथगो। अरे मूंडो थूको आसू, एड़ा क्यों बोलो? मैं थारी बेटी समान हूँ, मूंडो थूक, एड़ा चुभता बोल मती बोलो आसू, म्हारा परण्या तो 5 मिनट रा मिलणा विया। आसू मोळियो पेमल ने पूगतो कियो, बाई थारो सूरज आंथगो, थारो सिणगार सरगां गियो। कियो, हे भगवान, आ कांई खोटी करी, परण्या रा 5 मिनट मुखड़ो देख्यो और परण्या बिछेवा घाल दिया। हे माता, थू गजब अन्याव करिया, आयोड़ा परण्या ने कड़वी बोली और थारा केणा आज म्हारा परण्या ने काळो डसगो। माता, तू बन में रोदड़ी हुयोड़ी फिरेला, तने घास नहीं मिलेला। पेमल माता रोता रोता सापरी बम्बी कानी दौड़ जावे और आपरे परण्या तेजाजी री देह ने आपरा गोद में रख और सूरज भगवान नूं अरदास करे, हे सूरज भगवान, जे म्हांमें सत वे, मैं म्हारा परण्या ने पति परमेश्वर मान्यो हूँ, तो मने थारा चरणा में जगह दे दे, मने अग्नि दे दे। बठे कोई आग जलाई कोनी। सूरज भगवान अग्नि दीवी और तेजाजी रे लारे पहलो जीव सती वेगो पेमल माता। जीवत सती हुता देखियो, नाग राजा आपरी आंखियों दृश्य देखियो और रोवण ने लागा। काळो कियो रे, गजब अन्याव कर दिया। तेजाजी ने तो मैं डसियो, लेकिन आ कंवारी, आ कन्या लारे सती वेगी, आ कांई आपरे जीवन रो हुक देखियो। आ पेमल बाई सती वेगी, म्हारे कारणे बहुत अन्याव करियो। रोतो रोतो काळो नाग आपरी बम्बी माथे थूंड पटक पटक दूजो आपरो प्राण त्याग देवे। दो जीव सती वेगा तेजाजी लारे। लीलण घोड़ी बठूं दौड़ी, दौड़ती दौड़ती सुरसरा री कांकड़ूं आवे, नागौर कानी उगणो साइड मूं खरनाल में जावे, जणा तेजाजी महाराज रो एक खेत पड़तो, जका रो नाम हो बाछुंडियो खेत। कांई नाम हो? बाछुंडियो खेत। बाछुंडिया खेत में तेजाजी रा बेन बूंगरी बाई जका कंवारा हा, 11-12 बरस रा। और बांरे साथे एक भीलां रा बाई, दोनों छोटा छोटा बाछड़ा चरावे। जणा घर में थाने ध्यान वे, नई बींदणी लावणे जावे, जणे कितो कोड वे, बेगो बेगो हुरज हामी देखे के आज म्हारो वीरो आई, आज म्हारी भाभी आई, म्हारी भाभी घरे पहली बार आई। तो टाबरां ने मन में कोड हो, तो लीलण घोड़ी ने बाछुंडिया खेत में ज्यों ही बड़ता देखिया बूंगरी बाई और कलड़ा खुशी वेन हामा दौड़िया, अरे म्हारी लीलण आयगी, म्हारो वीरो कठे? जाई और लीलण ने बात पर कलड़ा राजी विया, विचार करियो म्हारो वीरो और भाभी लारे आता वेला, लीलण आगे बधाई देवणे आई। सजनो, कीर्ति किया किने किया करे बे, बासा बेटा आंख्यां में आंसू आयगा। सूरा रा जस गाईजिया करे, सूरा री भंदोळियां कोनी निकळे। तो कियो म्हारो वीरो आई, लीलणी बता म्हारो वीरो कठे, म्हारी भाभी कठे? लीलण रे मुंडो बोल कोनी छूटा। कियो लीलण बोले क्यों नी, बता म्हारो वीरो कठे? लीलण री आंख्यों आंसूड़ा री लड़ा छूटगी और रोवण ने लागा। कियो ए लीलण, रो मती, म्हारो वीरो कठे? लीलण दो शब्द बोलिया, सापरी बम्बी, थारो वीरो काम आईगो, थारा भाभी सती वेगा। अये लीलण, एड़ी मती बोल, वीरा बिना तो मैं पाणी कोनी पीऊं, जीवती कीकर रहूंला? हे धरती माता, मने संसार में नहीं जीणो, म्हारो भाई संसार में नहीं तो बूंगरी भी संसार में नहीं रेवेला। धरती माता फाटी और बूंगरी बठे सती वेगा, तीन जीव सती वेगा तेजाजी लारे। साथे भीलां री बाई, बाई बाछड़ा चराती, बा दृश्य ने देखियो रे म्हारी बेन, म्हारी बूंगरी संसार में नी री, बूंगरी धरती में समाईगी, तो बा भीलां री बाई भी बठे रा बठे आपरा प्राण त्याग दिया, चार जीव सती वेगा। आप कणाई खरनाल जाओ बूंगरी बाई रे मिंदर, तो जोड़े जोड़े बे सती हुया जका बाई जी रो भी मिंदर बणियोड़ो, कणाई देखजो। लीलण दौड़ती दौड़ती दोरा दोरा पगलिया घरा हामी भरिया। माँ कियो, ये मारो बेटो कठे लीलणी। मुंडा माथे हाथ फेरियो लीलण, बेहोश हुई पड़गी। पाछी बैठी करी लीलण, तेजो कठे मारो? कियो तेजो जी खत्म हुयगा। सापरी बम्बी काम आयगा। बांरे लारे थारी बींदणी सती वेगी और बाछुंडिया खेत में बूंगरी भी सती वेगी भाई रे लारे। कियो ये लीलण, रो मत, मारी बात सुण, हुयो कियां? लीलण घोड़ी दौड़ती दौड़ती खड़नाल गांव रा तालाब माथे जाई और लीलण घोड़ी आपरा प्राण त्याग दिया। संसार में एड़ो सूरो वियो, जका रे लारे पांच पांच जीव सती वेगा। और तेजाजी लोगां ने इताक लागा। एक बार दोनों हाथ ऊंचा कर तेजाजी महाराज जी जय बोलोला। बोलिए सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। बहुत ही सुंदर जीवनी आपके बीच तुलसाराम जी बनगावा। मेरा निवेदन चाहूंगा कि जो अगर आपको समझ में आई है, बात सत्य लगी है, तो एक बार जोरदार तुलसाराम जी बनगावा के लिए तहे दिल से ताली बजा के अभिवादन करें आप सभी। लीजिएगा अपना भाव नृत्य लेकर राजस्थान के जाने माने सुविख्यात प्रख्यात जाट समाज के टीवी कलाकार, इंडियन आइडल के कलाकार कल्पित।